आइए भैया, आइए भैया। हाँ, हाँ। क्या दिखाऊं भैया? जूता दिखाओ ना भैया, पैरागॉन का जूता। पैरागॉन का? दे, अच्छा। जूता दिखा। अच्छा, दोनों के लिए भैया? हाँ। ठीक है भैया। एक नंबर जूता है भैया, आपको रायपुर में कहीं नहीं मिलेगा, गोल बाजार में ढूंढ लीजिए। और मेरे से 7 नंबर का दिखाओ ना भैया। 7 नंबर का? वो खड्डा वाला दिखा दो, स्पोर्ट लिखा तेला। ये वाला ला। अभी नीचे वाले लगा। हाँ, वही दिखा तो। ये मोर में आ जी। आ जी, आ जी भैया, आ जी। मार्केट में कहाँ के हो भैया खास? हाँ? खास कहाँ के आप? मैं यहाँ बिजनेस करने आया हूँ भैया, मेरे को 20 साल हो गया। अच्छा। हाँ। दुकान मेरा 15 साल हो गया, मैं दूसरी जगह काम करता था, अब बिजनेस कर रहा हूँ यहाँ। मेरा पाँच छह ठो दुकान है। और, हाँ। मतलब शुरू से जूता भी दुकान? पूरा जूता का दुकान है भैया। बाकी वैसे एक बात बतान भैया। हाँ, हमन ना खास छत्तीसगढ़िया ले लेथन। बिल्कुल भैया, हम लोग भी छत्तीसगढ़िया बोलना आता है भैया, हम लोग को भी। ऐसा नहीं है, लेकिन हमन ना चाहत हन छत्तीसगढ़िया ला आगे बढ़े, ओकरे कारण ना ओकरे दुकान ले लेथन। जाकर छत्तीसगढ़ में जन्म होए, यहीं रहे माँ बाप सब, तो ओकरे दुकान से लेथन। हम लोग भी बोलते हैं भैया, थोड़ा बहुत। हम लोग के पास बहुत ग्राहक आते हैं, छत्तीसगढ़िया ग्राहक बहुत आते हैं भैया। हमन ना खास छत्तीसगढ़िया ला बढ़ावा देबो, छत्तीसगढ़िया दुकान से लेबो, है ना? माफी चाहत हन, तोर दुकान से नहीं ले सकते। इतना टाइम वेस्ट कर रहे हो आप। तो माफी चाहत हन, ऐसी मत किया करो ना भैया। हमन नहीं जान सके रहन ना, हमन सोचे रहन कि आप छत्तीसगढ़ियावाद, ये वाद ऐसा करोगे तो कैसे बनेगा, बताओ तो? हाँ, गलती हो गई। ठीक है। दूसरा दुकान जाबो, छत्तीसगढ़िया भाई मन ला आगे बढ़ाना है, वही दुकान लेबो। आइंदा से मत आना भैया, जाओ। ठीक है भैया। हाँ। यदि इहाँ देखथन का छत्तीसगढ़िया दुकान दिखत हे, देख तो आ तो बात करथन कोन हरे। भैया, मोला पैंट खरीदना रहिस हे। हाँ, तो का का रेट तक रखे हो आप पैंट? मिल जाही, 200, 250 रुपए, 300 रुपए के पैंट हवय। अच्छा, पहली भैया मोर एक सवाल है, आप छत्तीसगढ़िया हरो के नोहरो? हाँ, बिल्कुल, हम लोकल छत्तीसगढ़िया हन, रायपुर के रहने वाला हन हम। कतना साल हो गया आप ला धंधा करत? हमन ला 10 साल हो गए। अच्छा, बहुत का हे भैया, अब ऐसे हो गए, समय ऐसे आ गया कि छत्तीसगढ़िया दुकान हमन ला खोजे ल मिलथे। हाँ, बिल्कुल, अउ हमर मन के मुहिम हे कि हमन जो भी सामान लेबो, तेन छत्तीसगढ़िया व्यक्ति से ही लेबो, काबर कि बिजनेस के मामला में कहीं ना कहीं हमर भाई मन बहुत पीछे हे, त आगे उठाए के ये बुता हे। हाँ। भैया, आप एक ठो पैंट डब्बा दे दो पर्पल कलर के। हाँ, ठीक है जी। त भैया, मैं ह तो छत्तीसगढ़िया हरंव, त मोर बर कमती नहीं लगाबे गा? लगाहूँ ना दीदी, काबर नहीं लगा? 250 के हरे, आप मन 200 रुपये दे दो। जोहार संगवारी हो। संगवारी हो, हमर मन के उद्देश्य हे जो छत्तीसगढ़िया व्यापारी हे, ते मन ला आगू बढ़ाए के। हमर ये उद्देश्य नहीं हे कि कोई भी जाति धर्म ला हमन ठेस पहुंचान। हमर सिर्फ अउ सिर्फ एक ही उद्देश्य हे, काबर कि हमर चैनल भी हे छत्तीसगढ़िया संदेश, उदीम हे वो छत्तीसगढ़िया भाई मन ला आगू लाए के हे। एक ठन छोटे से छोटे सामान या बड़े से बड़े सामान, चाहे आप कम बजट में खरीदो, चाहे लाखों लाखों के सामान खरीदो, छत्तीसगढ़िया भाई मन ले खरीदो। ऐसे कि हमर मन के संदेश हावे। अउ वो सालों साल से का हे, जो बाहर से आए हे ना व्यापारी मन, ते मन ला आप मन बहुत मजबूत कर डाले हो धंधा व्यापार म। लेकिन अब बारी हे हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला मजबूत करे के। आप मन सपोर्ट करहू तो आप मन भी खुद परिपक्व होहू, आने वाला पीढ़ी परिपक्व होही। हमर भाई मन ला सपोर्ट करे बर आगू आओ, हर धंधा पानी म अपन जागरूकता दिखाओ। अउ छत्तीसगढ़िया मन ले जतना हो सके सामान खरीदो। जय।